नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। इस वक्त में इक बड़ी गै मनहूस खबर लेइयै तुं'दे कन्नै रूबरू होआ दा आं। जापान दे प्रधानमंत्री शिंजो आबे होर इस दुनिया च नेईं रेह्। एह् खबर पुख्ता होई गेई ऐ और इक दिन दा सोग जेह्ड़ा ऐ, हिंदुस्तान दी सरकार ने बी घोशत कीता। कल इक दिन दा सोग रौह्ग, जिन्ने बी सरकारी दायरे न, उं'दे उप्पर जेह्ड़ा झंडा साढ़े देशा दा, ओह् झुकेआ दा रौह्ग। एह् बड़ी बड्डी खबर ऐ, जेह्ड़ी गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै में तुसें देआ दा आं। अज्ज बडलै गै जि'यां खबर उड्डी ही कि उं'दे उप्पर कातलाना हमला होआ, ते बड़ी कोशट कीती गेई उ'नेंगी बचाने दी, पर गलांदे न, जिस बेल्लै जिन्नै जाना, उस समें मुकर्रर ऐ। इसलेई इस वक्त दी बड़ी बड्डी न्यूज़ ऐ, जेह्ड़ी में तुं'दे शा शेयर करा दा। गुलिस्तान डोगरी चैनल दी कोशट होंदी ऐ कि हर ओह् खबर जेह्ड़ी लोकें तक तौले शा तौले पुज्जनी चाहिदी। गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस कोशट करने आं कि सभनें तो पैह्ले एह् खबर देचै। खबर आई ऐ कि शिंजो आबे होर जेह्ड़े किश पल, यानी कि किश समें पैह्ले प्रधानमंत्री हे, हून उ'नेंगी भूतपूर्व प्रधानमंत्री गलाया जा दा। उं'दा निधन होई गेआ, उं'दी हत्या कीती गेई हत्यारें, की जे हत्यारे एह् कुसै कौम दे निं होंदे हैन, कुसै देश दे निं होंदे हैन, कुसै दे सक्के निं होंदे हैन। हत्यारे हत्यारे होंदे न, इं'दे कन्नै नेहा सख्ती होनी चाहिदी ऐ जेह्ड़ी देश दे कुसै बी कोने च कुसै बी तरह दी हत्या हो, हत्या करने आह्ले गी उ'ऐ स'जा होनी चाहिदी जेह्ड़ी कुसै बी देश च, कुसै बी देश दी, कुसै बी शख्स दी हत्या करदा ऐ ते उस बंदे दी, उस कातिल दी स'जा उ'ऐ होनी चाहिदी। ते इस वक्त दी अस जेह्ड़ी बड़ी बड्डी खबर देआ दे आं कि जापान दे प्रधानमंत्री नेईं रेह्, एह् खबर जेह्ड़ी ऐ अस बड़े भरे मना कन्नै देआ दे आं, की जे कल साढ़े हिंदुस्तान दी सरकार ने शोक प्रकट कीता ऐ ते शोक बिच साढ़े जेह्ड़े पूरे हिंदुस्तान दे हिंदुस्तानी सरकारी दायरे न, उं'दे झंडा जेह्ड़ा साढ़ा झुकेआ रौह्ग ते शोक होग पूरे हिंदुस्तान च, की जे ओह् साढ़े देशा दे मित्तर हे, साढ़े देश दे प्रधानमंत्री हुंदे मित्तर हे, साढ़े देश दे मित्तर हे और बड़े इक होनहार, बड़े गै तेज तरार नेता अज्ज साढ़ी इस दुनिया शा अलविदा कही उड्डी गे। भगवान उ'नेंगी, साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों अस प्रार्थना करदे आं कि उ'नेंगी स्वर्गवास, स्वर्ग बिच जगह मिले ते ओह् स्वर्गा दी सीढ़ियां पुज्जियै ते उ'नेंगी, उं'दी आत्मा जेह्ड़ी शांति दे पिच्छे जापान दे लोकें गी एह् जेह्ड़ी इस वक्त दी जेह्ड़ी घड़ी ऐ, ओह् सैह्ने दी शक्ति दे ते हिंदुस्तान इस वक्त जापान दे कन्नै ऐ, पिट्ठ कन्नै पिट्ठ मलाइयै, छाती कन्नै छाती मलाइयै, पूरी तरीके कन्नै हिंदुस्तान इस वक्त जापान दे दुख बिच शामिल ऐ। एह् इस वक्त दी बड्डी न्यूज़ जेह्ड़ी तौले शा तौले में कोशट कीती तुसें देने गी कि एह् आबे जेह्ड़े कि प्राइम मिनिस्टर हे, ओह् इस दुनिया च हून नेईं रेह्। हून उं'दा नांऽ भूतपूर्व प्राइम मिनिस्टर गलाया जाग। अज्ज उं'दे उप्पर कातलाना हमला होआ हा, इस करियै दुनिया छोड़ी। ते साढ़ा हिंदुस्तान, पूरा हिंदुस्तान उं'दे शोक बिच जापान दे लोकें कन्नै ऐ। जेकर कोई होर खबर आंदी ऐ, जेकर कोई होर नमीं न्यूज़ नेईं आंदी जेह्ड़ी तौले शा तौले तुं'दे कन्नै अस शेयर करचै ते अस करगे, की जे गुलिस्तान डोगरी चैनल हर कोशट करदा कि तौले शा तौले तुं'दे तक खबर पजाए। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत।